ए बाबा यूपी में काबा दीदी हो चश्मैली दीदी के नाम का ताना हो बड़ाई का ताना फिर से काबा काबा कोइली तो शिकायत का ताना फिर से पार्ट 2 ले अली तो शिकायत का ताना बाबा हो जोगिया बाबा के नाम का ताना अरे बड़ाई का ताना जब बुलडोजर दौड़ैले तो शिकायत का ताना भैया हो अखिलेश भैया के नाम का ताना अरे खेत का ताना खेतवा साड़ी चोरी गईले तो शिकायत का ताना। चुप तार लोग के पाछा पड़ला के टेंशन से तो हमारा भर मुंह मुहासा हो गई बा। ओहो बाबा हो रामदेव बाबा के नाम का ताना अरे बड़ाई का ताना दैया दवैया ना बनैले तो शिकायत का ताना हे मुहासा के दवाई ना बनैले तो शिकायत का ताना। अब हमारे पर्सनली अटैक कर बोलो हमारा मुहासा पगित गई बो। ए दीदी तू जीदी त बड़ले नु बाड़ू हो तारा के एगो हमनी के चश्मा धनी जागी फ्रेश फ्रेश देख हैं तो तू अभियो रट लगोले बड़ू का बा यूपी में का बा। तो तारा लोग के का दिक्कत बा हमारा लोकतंत्र में अभिव्यक्ति के आजादी बा तारा लोग के काहे फाटता। ए दीदी वैसे यूपी में काबा तो दूधू उगा देनी रौरा अभी कई गो आई अभी देखा नहीं है जानता रहा दुई गो काबा कइला से भर दे घा गइल बा आता ना घा गइल बा नु बुझा तक उल्टी कर दिए महाराज और वाला कनो पर कुछ गावे के चाही अभी 6 तक फिक्स कइले बानी आगे पार्टी के मर्जी पार्टी काज ने लइकन पर गाइब के जनता पॉपुलरिटी बढ़ी के ना हमार पार्टी कैसन पार्टी हमार पार्टी के नहीं जनत ना ढोलक झाल हारमोनिया ली पार्टी हद हाल बा महाराज रवो लोग तो लगे टेंशन हमरा के देले बनी टेंशन होई ना है ना बताई ए मान के रौरा बिहार के हई हाँ। आ उत्तर प्रदेश के खेत में जब साढ़ चरतर से तरवा फिकीरा हो जाता पता ना करवा कोना माटी के बनल बनी काहे हम देश खातिर जिया तनी अपना देश खातिर कुर्बान हो जाई। भाई भरत शर्मा जी को बात करे रहनी कि जहाँ बिजली गिरी वजह जरबे करी आ खेत में साढ़ पड़ी तो चरबे करी तब चर जाता तो तनी काहे बड़ा तरु यही से हमारे दिल दुखावत दन दिया रहा सबे रोवे के मन कर रहा अपने रोक के तरह अपन मन हल्का कइए ले तनी लेकिन हई राउर नौटंकी से नु हई राउर छाव भाव बा एकरा से मय लोग के मन भारी भई रहता का जने रौरा का करी लागत तरी जमुना सरस्वती अब बहावे दोसरा के कहत रहली अपने बहावत तरी देखी कोनो जना के हम ना छोड़ब भले आदमी मर जाई हम सवाल पूछल ना छोड़ब। ए दीदिया तू बड़ी तेज बड़ू हो खाली दूसरा कहलू इमोशनल ड्रामा तू इमोशनल ड्रामा प्रो बाड़ू 2.0 बाड़ू देश खातिर हम अपने जान दे देते हम लोग कैसे काहे कहत रहलो हमरा के हां बहाने बनावत रहली बैठल पार्ट 3 में फाड़ के रख दूंगी लेट मी गो भाई हां तो गईली दीदी ढेरे खिसिया गईली है पार्ट 3 ले है का हो लागता तो हमनी का करे के हमनियो के ले आवे के पार्ट 3 4 5 6 7 8 9 10 11 12